दोन डोंगर मरे त्याच्यामध्ये बॉम्ब फुटला काय किती पाकिस्तान. Okay, so we have Skeletron in the house. Very easy questions, okay? Choose between Amniya's Rose or Amortic. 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 Choose between theater or new Bollywood picture. Teatro. Theater. एक theater ना सांगो. माशन पेरीचे चढलंय. भाषण बेडीचं. या चूज केला गोयकार मारू येतले. Bollywood में movie. आता कोकणी चालली तियात. न्यू बॉलिवूड. New Bollywood picture. Okay, which है? आमचे सयारा. सयारा the favorite, huh? Okay, roast omelette versus cutlet bomb. कटलेट रोज. Cutlet roast. Cutlet roast. Cutlet roast. अरे नवे ब्रिजी पोंदा थिंग एकटे आंटी की ताती ये कटलेट रोस्ट खाने जाय. रोसा कटलेट खांदी. रोसा कटलेट खाने जाय. सोपा बढिया कितने? हॅलो आयज तुका हिंगा कित बरो जालें आयज म्हाका जेवण बरें दिसलें आनी ड्रिंक्स सगळे बेस्ट. सगळ्यां बेस्ट Too ओके good. नेक्स्ट एक मरे तुका लास्टा पारकोण घेता कळना तुका बा माझे पारकोण मिळे कोण. पारकोण रिडल दोन दोंगर टाइम्स मध्ये एक बॉम्ब फुटता हे कितें पारकोणी. अरे दोन दोंगर दोंगरामध्ये बॉम्ब फुटलो बॉंक. पाकिस्तान. ना रे पाकिस्तान आमकडे हा ते को हा. हो आमको नुदे बॉम्ब फोडा पाकिस्तान. मुखे दोंगर चेपले. एक आन्सर हवो ना तुम कमेंट सेक्शन सांगाय बेगीन